अहो माया तहो निर्मावा बाबा रवि निर्बाबा हो हो माया के रचना ये रचबे ए हो माया के रचना रचबे जाहो जाहो पवन भी रचबे हो आजू ये हो नहीं फूला ए ए हो ये कान्हा बाधा बाबे ए ए ये कान्हा बाधा बाबे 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 हो याजू ये हो पवन वीर हाँ बाबा माया निर्माण क्या दलिए धर्म के कहबर में आय बजरी के बार में खुलते ए हो पवन वीर गुरु महाराज ज्योति भक्त राज के कौल पूरा भा जेते बजरी के बार खुल जेते सती अबला घूम के पोतीपुर चले लेते आहो चल ऐसा सुनिए ना। हाँ, चलो महाराज चलो चलो आहो चल चल ताला हो हनुमान हरिरत हो बाबा चला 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 हो हनुमान इधर हो बाबा ना हो हे चल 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 हो हनुमान चला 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 हो हनुमान चल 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 हो हनुमान चला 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 हो हनुमान इंद्रत हो बाबा हो सिया राम। हरि नाम बोला भगवान हो नारायण हरि। हे दुनिया में गेला हनुमान इंद्रत हो बाबा जुटिए में गेलई हो हनुमान, इनत हो बाबा ना हो। हे दुनिया में गेला हनुमान जुटिए में गेलई हो हनुमान, हे दुनिया में गेला हनुमान ये में गेलई हो हनुमान। इंद्रत हो बाबा हो सिया राम। हरि नाम बोला भगवान हो नारायण हरि। भगवान यो ठाकुर जी आ धर्मराज बाबा के लीला देखिए। एक घंटा के सत्सामी से क्या कैलिए? एक घंटा से 2 घंटा भाग ले, सूर्य उदय भाग ले। या धर्मराज बाबा छल गरिया हमरा ला के दुश्मन मुदय बन गेलई। आय धर्म के गहबर गेलिए, धर्मराज बाबा के मंदिर लाग गेले। बेर से कुबेर भए गेलै, सूर्य उदय भए गेलै। आब सामी हेतै कि चलि गेल हेतै? एक पटरी बढ़ाइए। आए भगवान यो, आब सामी हेतै कि हमरा छोड़ के चल गेल हेतै? कि घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खा गेल हेतै? से ने ते गजेंद्र जी, से ने ते एक बेर जाके देखै छी। समाज बाबा, ए दुनिया में जे नदी में नैया या नैया के खेबैया नहीं है, ए संसार में जे स्त्री के पति नहीं है, अभागिन से भला भगवान के घर चल जाइयो। जा छिए घना घोर जंगल में, जो स्वामी नहीं मिलते ते ईट माटि से कपार फोड़ मर जेबे, लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं एबे। ए बा हो बाबू साहब, पोपी नगरी के लौट के नहीं एबे। कहते सासू माँ, कहते गे ये लक्ष्मी गे, केहन कुकर्म कैले कि एगो स्वामी तोरा से नहीं घुरलो? गजेंद्र जी, आए भगवान हो, अत भागाले हो। ओ समाज लोग भागाले हो। हे हो चाला लो, हे हो चला लो स्वामी जी के, हे उदय ए सा आ आ आ ए हो बागले ये, ए हो चाइबा, ए ये जाइबा नयो सोता गण भगवान भगवान। स्वामी श्रोता बंधु, स्वामी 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 कने छियै स्वामी? एक बेर ये अभागिन से भेंट करियो स्वामी। स्वामी स्वामी, ए एक बेर अबला से भेंट काला सामी लागई छै समाज लो सामी के ये घना घोर जंगल में बाघ सिंह श्यार तो नहीं खा गेल। कि सामी के ये घना घोर जंगल में नदी तालाब में सामी डूब गेलैये। नदी अगम अबार बहि रहल छै, लागै छै सामी नदी तालाब में डूब गेलै। एहो समाज बाबा केकरा मुँह देखाबै ले, केकरा मुँह देखाबै ले पोपी नगर के जेब। ऐसे भला भगवान ऐ पोपी के सीमान पर मर जेबै, लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जेबै। आए आगे माता जी आगे आजू के राती नाना गई। गजेंद्र जी ए गई तेरा पई के पाला आलमा। हे गई तेज ये जटा पई हे गे माँ आइयो। आगे आइयो आगे तेजा भाई बरा नमके आगे पोपी के गे सीमा मान पा। आत तेजा बे नकारा पई हे गे माँ आइयो। आगे माँ आइयो। ए गैया का लागू बाबा के। ए गैया जू कैसी डाकेता आई बई। ए गई पोपी ओ नगर में ए गे माँ आई। आय देखियो सोता भगवान, आय हम अपन रूप छोड़ के एक महात्मा के रूप धारण करके सती अवला के पोपी के सीमान से लौटा के घर जाय आबै छियै। सती अवला पोपी के सीमान पर रोदन कए रहल ये। आय, आब तऽ चालिए हो भेलै। गजेंद्र जी। महात्मा चललैया पोपी के राहे सीमान। ए, ए हो चलिए भेले हो ब्राह्मण। ए हो चलिए भेले ब्राह्मण। बाबूजी दुलारुआ देवे हो याजू की महे। हे हो जुनिया जुगलियै, हे हो जुनिया जुगलै, हम हाथमा जुगलैया पापी केरा हे सुना। आए हो जुटिए मैया जुगेलिए बाबू सब डूबल हो याद ए हो। ए आइ देखियौ, आइ रास्ता से हम जा रहलियै, ई रोदन कए रहलियै। हे अभागल, आइ निशी भाग करने रात में तू एहि जंगल में किया रोदन कए रहल छौ? कुन तोरा दुख विपद पड़ला? हे अभागल, एहि जंगल में रोदन नहीं करी, जा तू अपन घर लौट के चल जा। अरे जंगल में बहुत बाघ सियार जानवर रही है, अरे जंगल में तू रोदन नहीं करी। बाबा बटोही, हाँ। अपने जते जाय छियै बाबा जाइयो, ए दुनिया में बड़ बड़ दुख बड़ बड़ गजन भेलै। जय हो, जय हो। बाबा बटोही हे हो, अपने जते जाय छियै चल जाइयो। देखो जंगल में कते बाघ सियार जानवर गुजर रहल छै। बाबा। हाँ। ई कोन चीज के आवाज आबि रहल ये बाबा? हे अभागल, ई घना घोर जंगल छियै, एहि जंगल में बहुत सा बाघ सियार जानवर रही है। हे अभागल, एहि जंगल में रोदन नहीं करी। कतऽ तोहर घर छ? किया एहि जंगल में तू रोदन कर रहल छ? बाबा, कुत्ता कने लागैये। हे हे अभागल, अगर तू एहि जंगल से नहीं जबा तो ई सब जानवर तोरा नोच के खा जेता। बाबा बटोही, हाँ। एहि जंगल में हम मरे के लिए एलियै, एहि दुनिया में आब की करबै बच के बाबा? हे हे अभागल, किया तू एहन सुंदरता शरीर लेके जंगल में तू मरे के लिए तैयार छ? बाबा बटोही हे हो, हाँ। एहि दुनिया में जे नदी में नैया छै, नैया के कोई खेबैया नहीं छै बाबा। उ नैया कोनो काम के नहीं छै बाबा। जे स्त्री के ये दुनिया में पति नहीं, एहो बटोही बाबा, उ कोनो काम के दुनिया में नहीं छै बाबा। हे अभागल, कुन कारण से तू ये जंगल में रो रहल छ? अगर तू बताए देब तो ओकर जुगती हम जरूर लगाए देब। बाबा बटोही, हाँ। ए दुनिया में जो हमरा से भगवान बेमुख भए गेलै तऽ यहाँ से की हेतै बाबा? अगर तू बोल देब तो ओकर जरूर जुगती लगाए देब। नहीं हेतै ने बाबा, हमरा लिए भगवान बेमुख भेल छै। हे अभागल, जब तक तू नहीं कहबा तब हम तोरा कोनो जुगती नहीं लगा देब। कोन कारण से तू ये जंगल में रोदन कर रहल छा? बाबा बटोही हे हो, आहा। ए दुनिया में बड़ बड़ दुख, स्वामी रतिये गौना करा के लेलकै बाबा। सखी सहेली के लगाल अलता नहीं छुटले बाबा। भाई बाप के देल साड़ी के आयरन नहीं मलिन भेलै। स्वामी घर कहबर में छोड़ के स्वामी 12 बरस के लिख के जाय रहे। हाँ। कॉपी के सीमान पर धलिए बाबा, हमरा संग साथ सब कए लेलकै। ए धर्मराज बाबा के गहबर गेलियै। जय हो, जय हो। धर्मराज बाबा मंदिर लगा लेलकै। बेर से कुबेर भए गेलै बाबा बटोही। सामी छोड़ के कते चलि गेलै कि सामी के बाप शिक्षा रे घना घोर जंगल में खा गेलै बाबा। हे अभागल, तोहर स्वामी ने नदी में डूबला, तोरा स्वामी के ने बाघ सियार कुछ खेलका, तोहर स्वामी कल्ली बन जा रहा। हे अभागल, तोहर स्वामी कल्ली बन के चल गला। हे अभागल, आय जंगल में तू रोदन नहीं करी, तू लौट के तू चल जा फोपीपुर। नीच दिन तू धर्म के गहवर के निपिया। बाबा देखे छियै, एकरा सौस मारलकै, हाथ तोड़ि देलकै सच्चे में। हे अभागल, जा तू पोपीपुर लौट के नीच दिन तू धर्म के गहबर के निपिया। दू मूर्ति डेली सांझ भोर तू साधु महात्मा का ध्यान जमैया और सास के तू सेवा करिया। तोरा दुआ प्रताप से कभी न कभी स्वामी लौट के तोर जरूर एतौ। बाबा बटोही हे हो, हाँ। यही दुनिया में स्वामी के चलते बरबर दुख सहलिए बाबा। भोजन करने से स्वामी जिंदा नहीं रहते बाबा। हे अभागल, अगर तोरा दुआ प्रताप से अगर भए सकै छै पूजा पाठ करबा तो तोहर स्वामी जरूर जिंदा केली बन चलेतै। जा तू पोपीपुर, तू डेली धर्म के गहबर के निपिया और दू मूर्ति डेली साधु महात्मा के जमैयो और सास के सेवा करियो। ठीक छै बाबा, कल के दुनिया में जकरा कोई ने ओकरा ले भगवान होइए तो ठीक छै बाबा, हम लौट के पोपी नगरी के जाइ छी। ठीक छै, चल जा तू, अरे जंगल में रोदन नहीं करी। दुख सुख जिंदगी 12 बरस धैर्य ढाक के रहबै बाबा। हाँ। सासू माँ के दुख गजन सह के 12 बरस रहबै। जो ये धर्मराज बाबा के कृपा हेतै त स्वामी हेतै, लेकिन बाबा पर घर शादी हम नहीं कह सकै छी बाबा। ना ना ना, चल जा तू पोपीपुर लौट के। ठीक छै बाबा, जा। जाइ छियै हम स्वामी के नाम से दू मूर्ति के भोजन करे। आए भैया हो भगले हो कनिया चलल अपन भवन मा चलल हो ना। भैया चलल हो कनिया अपन हे भैया भागले ये कनिया अपने जयवा चलल हो ना। ए हो बाबू साहब। भैया ए हो चलल हो कनिया गोपीपुर के बतिया चलल हो ना। कनिया चलल कनिया पोपीपुर के बतिया चलल ना। भैया ये कहो धाप धाप तब दोसर जो धपई हो ना। भैया एक धाप धाप तब दोसर भो धाप हो ना। भैया तेसर धप में अपने भवनमा घुमलई हो ना। भैया तेसर धप में आपन ओ भवनमा घुमले हो ना। भैया झुमल हो कनिया अपनो भवनमा घुमलई हो ना। भैया झुमले कनिया आपन ओ भवनमा झुमले ना। भैया करबै हो याजू धर्मई के सेवा करबै हो ना। भैया करबैया जू धरबै के हो सेवा करबै ना। हे यो सुनो सुनो यो सुनो भैया सुनबै। हे यो सुनु सुनु यो सुना भैया बाबू सुनबै। हे यो धर्म के सेवा याजू करबै करबै। धरबै कलिया करबै। गोपीपुर हो नगर में करबै। गोपीपुर के नगर में हो करबै। आज एक दिन हम करबै हो करबै। राजू के दिन हम करबै हो करबै। धर्म के सेवा हो करबै करबै। धर्म के सेवा करबै करबै। गोपीपुर हो नगर में करबै। गोपीपुर के नगर में हो करबै। सुनो सुनो सुन भैया सुनबै। सुनु सुनु यो सुन भैया बाबू सुनबै। हे हे यो गबैया बजबैया सुनबै। हे यो गबैया बजबैया सुनबै। हे यो गाम के बाबो भैया सुनबै। गाम के बायो बहिना से सुनबै। हे यो धर्म के लीला प्रेम से सुनबै। धर्म के लीला ध्यान लगबैयो। हे यो धर्म के लीला ध्यान से सुनबै। हे यो भगत के बस भगवान बसैया। भगत के बस में भगवान बसैया। हे यो जे कोई मालिक पशुता धरैया। जे कहियो मालिक पर सुरता धरियो। ओकरो मनसा पुरैया दैया। ओकर यो मनसा पुरैया न दैयो। सुनो सुनो सुन भैया सुनबै। सुनु सुनु ये सुन भैया बाबू सुनबैयो। हे यो गबैया बजबैया सुनबै। हे यो गबैया बजबैया सुनबैयो। हे यो गाम के बाबो भैया सुनबै। बिहार के बाबू भैया सुनबै। धर्म के लीला यो ध्यान से सुनबै। धर्म के कथा ध्यान लगेबै। हे यो बार बार भक्ति यो सवारी चलते। बारह बारह भक्ति यो सबरी कलकैयो। हे हो झूठा बर प्रभु राम के खिलेलकै। जुठायो बर प्रभु राम के खिलेलकैयो। सर्व भक्ति उदय बाबा कैलकै। ए ओ बाबू ई के छियै गे? हेलो हेलो हेलो। खाय लए मिले नहीं ना बांटे लए मिठाई। की भेलो? हे गे हे गे ई के छियै गे? ई छियै रानी माँ। तोर गे तोरो तऽ रानी माँ छियौ। आय देखो हे श्रोता समाज, हमरे नाम लागैया जयवंत रानी। हमर घर लागैया पंपापुर नगर में। से न तो यार नहीं घैला में पानी है आ नहीं गगरी में पानी है। आई सौलखी नौरी के चौघटिया इनार पर हे गे पने लेना छो अबे ये तो रास्ता में मिलले रे एगो खत्ता ओमे से लाइव न ले। से ने तैयार देखियो सौलखी नौरी के चौघटिया इनार पर भेजबै, जल्दी से पानी ला के चले एते। हाँ के कहाँ गेले?